अगर आप भी चाहते हैं कि एसएस फिल्म्स मोतिहारी के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन को दबाना ना भूलें। Presented by एसएस फिल्म्स मोतिहारी। चुनबी कौआ ले कोयल कच्चा ढाई से दवाली के ए राजा चुनरी कौआ ले कोयल कच्चा ढाई से दवाली के तो सुन पिया हो धूप दिया हो कि सुन पिया हो धूप दिया हो छिटल सब फूला डाली के ए सोनिया चुनरी कौआ ले कोयल चढ़ाई से दवाली के ए राजा चुनरी कौआ ले गइल का चढ़ाई से दवाली के चुनरी कौआ ले गइल से बोलो दुर्गा भवानी के सोनिया चुनरी कौआ ले गइल सोया डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी का चढ़ाई से दवाली दिलवा टूरी गोलौरी दाबी चुचावा में किसुतिया धर के जिया परनी सोचावा में हाँ लेके बैठल बाटे निया गछिया प ए राजा गछिया प तो सुनी गछिया प दिलवा टूरी गोलौरी दाबी चुचावा में तो सुन पिया धर के दिया परनी सोचावा में हाँ लेके बैठल बाटे निया गछिया प ए राजा गछिया प तो सुनी गछिया प बाटे हमारा के घूरत बजाई जो पताली के ए सोनिया चुनरी कौआ ले गइल कच्चा ढाई से दवाली के ए सोनिया कौआ चुनरी ले गइल कच्चा ढाई से दवाली के चुनरी कौआ ले गइल से बोलो दुर्गा भवानी के सोया डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी हाँ रतन रतनेश सोनिया करी कुछ रुपैया हो ना तो होई जय हे नारा जो देवी मैया हो हाँ सोर भैश्वर देवेंद्र दिल धर कथा हाँ हाँ धर कथा ए पिया धर कथा प्रदीप दीवाना सोनिया करी कुछ रुपैया हो ना तो होई जय हे नारा जो देवी मैया हो हाँ विजेंद्र बेदर दिगवर बदिल धर कथा तो सुनी धर कथा ये पिया धर कथा किशन सुधीर मन धरे नधीर बोलाई जल्दी मालिक ए सोनिया चुनरी कौआ ले गइल कच्चा ढाई से दवाली के ए राजा चुनरी कौआ ले गइल कच्चा ढाई से दवाली के तो सुन पिया हो धूप दिया हो कि सुन पिया हो धूप दिया हो छिटल सब फूला डाली के
ए राजा चुनरी कौआ ले गइल कच्चा ढाई से रवाली के ए सैया चुनरी कौआ ले गइल कच्चा ढाई से रवाली